संगवारी हो, तो अभी ब्लॉग के शुरुआत होवत हे। अभी आज हरे दिन, का दिन हे? आज हरे संगवारी हो बुधवार, और ब्लॉग के शुरुआत होथे अभी दोपहर नहीं होहे, 12 बजे, वैसे 10-15 मिनट कम है संगवारी, 12 ही बजने वाला है, है ना। तो चलो देखथन कि आज की वीडियो में का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे ओला, तो ब्लॉग में बने रहो। बहुत ज़्यादा हवा चलत हे, बहुत ज़्यादा, मतलब कि मकर संक्रांति आने वाला है, तो कारण से बहुत ज़्यादा हवा चलत हे। और इतना धूप करे ना बहुत ज़्यादा, फिर भी ना अच्छा लगा एकदम धूप में। और आँखी पर चकात हे, कैमरा दिखत नहीं है मोला। तो संगवारी हो, सांस भरे भरे लगत हे। अभी कपड़ा उपड़ा लेके आए यहाँ करके, तो कान दर्द देथे। बाबू पूरा खींच दिए है ना, ऐसे करके पूरा ना, तो पूरा पिरात हे भैया। संगवारी हो, कत्ता हवा कत्ता, आप मन ला ना झंडा के पता चल जाए। देखो कत्ता लहरात हे, नहीं, बहुत ज़्यादा हवा करत हे। चलो जाथन नीचे। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला बतात हूँ कि मैं है ना, वो दिन की फिर का मैं बताऊँ, वो दिन की फिर मैं ह बोए हँव, का बोलथे, मेथी। तो मेथी बोए हँव तो मस्त जागे हे अभी। ये देखो संगवारी हो, कत्ता मस्त जागे हे, है ना, ये दे दिखत हे आप मन ला। तो ओला अभी अभी बोए हँव, अभी, कहने के मतलब ऐसे लगभग एक हफ्ता हो गिस होही, ज़्यादा दिन नहीं होए हे, बहुत लेट से निकलिस हो। आज हम बहुत ज़्यादा कपड़ा धोएन संगवारी हो, पूरा चारों तरफ आप मन ला देखा दे, ऊपर पूरा कपड़ा धोवाए हे, वहाँ से लेकर पूरा ऐसे कपड़ा और पूरा एमन में पूरा कपड़े कपड़ा, और ऊपर से एती पूरा अंदर में भी पूरा कपड़ा ही कपड़ा रखा है। दे पूरा दिखाता हूँ, ये देखो पूरा कपड़ा कपड़ा, मतलब बहुत ज़्यादा कपड़ा धोए चले है। और आज सिर्फ बुधवार, और अभी संगवारी मोर अभी एक ठो वीडियो अपलोड होवत हे, कल की वीडियो आज अपलोड होथे, आज की वीडियो आप मन ला कल देखे बर मिल जाही संगवारी हो, है ना। तो देखो मैं कत्ता ज़्यादा मोर फूल मन फूले हवे, कत्ता सुंदर। ये देखो, दिखत हे कि नहीं दिखत हे, पता नहीं, मत नहीं दिखाई देते। तोला बहुत सुंदर फूल फूले हे। तो चलो अब जाथन नीचे संगवारी हो, मोर वीडियो अपलोड होत नहीं है तो पहले एक बार मैं चेक करके देख लेता हूँ, ओकर बाद मैं जाता हूँ नीचे। संगवारी हो, फाइनली मोर वीडियो है ना, अपलोड हो चुके हे। तो जे मन नहीं देखे, वो जाके देखो संगवारी हो कि मोर घर में, मोर ससुराल में का बहुत बड़े समस्या आ गए हे। आप मन ला वीडियो देखिया तो आप मन ला पता चल जाही, जे मन नहीं देखे तो मन देख लो संगवारी हो, कल अपलोड कर रहे हैं वो वीडियो में डले हवे कि का समस्या, आप मन ला पता चल जाही। तो चलो जाथन, मोर काम हो गए। ऊपर नीचे में अपलोड नहीं होते तो ऊपर आ रहे, ऊपर में एक घड़ी में अपलोड हो गए। अब जाथन नीचे। संगवारी, ये मशीन सिखबन करके कल के कपड़ा लेके आए ना, सिखबन करके वो भी अता पता नहीं है। बढ़िया देखो, मुझे कत्ता सारा बिनती आ गई। एक बिनती, दो बिनती। संगवारी हो, देखो मैं बनाने वाला हूँ एग रोल, मतलब एग रोल बिना अंडा के एग रोल बनत हे हमर घर में, बिना अंडा वाला। तो ओकर लिए देखो मैं सब मसाला रेडी रख चुके हूँ, सब सामान हा के रखा गे हवे। और एमा रोटी बनाए बर अभी धीरे धीरे गरम होथे कढ़ाई मन सब। मैं मसाला बनात हूँ संगवारी हो, तो आप मन ब्लॉग में बने रहो और देखो कि कैसे बना। तो ये देखो संगवारी हो, सब धीरे धीरे डालत हूँ। तो एग रोल के पूरा रेसिपी और पूरा एक ठो वीडियो शूट नहीं कर संगवारी हो। अगर आप मन ला बिना अंडा के एग रोल के रेसिपी देखना होही तो आप मन कमेंट करके जरूर बताओ, मैं जरूर आप मन बर एक ठो वीडियो बना के आप मन दिखा दूँ कि मैं कैसे बनाता हूँ ओला। तो चलो अभी बनाता हूँ मैं संगवारी हो, और पूरा बने के बाद आप मन ला दिखाता हूँ कि कैसे बने है और कैसे ओकर टेस्ट है, ओला भी आप मन ला बताता हूँ संगवारी। तो ब्लॉग में बने रहो और देखो। तो संगवारी, मैं सुपा ले ले हूँ और सुपा बना लेना। अब एग रोल ला मैं तैयार करत जात हूँ और ओती बेती सब बनत हवे अभी, वो तो बनात हे और मसाला भी बन गया, ओती मैं तैयार करत हूँ। तो फिर कखन ज़्यादा लेपटाए कस नहीं है, तो कहीं ज़्यादा हो जाए, तो कहीं कम, एकर नाम से नहीं करे। तो संगवारी, जितना हरा सब्जी डालथन ना, ओतेक टेस्ट बहुत अच्छा से आथे। तो ये देखो, मैं डाल दिए हूँ पत्ता गोभी ला, एकदम छोटे छोटे काट के, और प्याज डालहूँ, मिर्चा डालहूँ, धनिया भी डालना है, सिर्फ मैं धनिया लेहे नहीं गए, रात के ऊपर में फिर धनिया डाले तो, तो प्याज डाल देहे, मिर्चा, पत्ता गोभी और धनिया भी डाल सकत हो अपन। और ओकर बाद टमाटर ला भी छोटे छोटे टुकड़ा काट के डाले हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन देखो, और कौन कौन ला ऐसे खाना है, कमेंट करके जरूर बताओ। बिना अंडा के एग रोल बनत हेवे हमन के घर में। तो ये देखो, लास्ट में मैं डाल दिए सॉस ला, तो फाइनली बन के रेडी हो गए। तो चलो, एला पति देव ला देहे जात हूँ, ठीक। तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, एला पति देव ल देहे जात हूँ। धरना बसे ना, खाना नहीं है, धरना वीडियो शूट। संगवारी, पति देव ल देहे जात हूँ। ये देखो कैसे सजाए हूँ। ए, मुँह पानी आता है। अरे, अकेला अकेला खात हे, बुजर नहीं है। जवाब देना है। क्या आप सभी लोग तैयार हैं इसके लिए? भाई, खात हे भाई, कतका टेस्टी लागत हे जी। आप मन भी ट्राई करिहा संगवारी हो। एमा का का डाले हे, बता सकत हस का? आखिरी पड़ाव है। ब्लॉग में आप मन देख सकत हस। चाहिए तो कमेंट करके बताओ संगवारी, मैं एक और वीडियो बनाऊँ आप मन ला। एक नंबर लागत हे, ये दे ना जी, पूरा मतलब एकर टेस्टी कसना लागत हे, टेस्ट कसना लागत हे। स्वाद तो परफेक्ट है। काकर असन लगत हे, अंडा असन या? लेकिन अंडा बस नहीं संगवारी, तो अंडा के बस स्वाद नहीं आथे, अंडा बस के स्वाद नहीं आथे, बाकी ना एकदम परफेक्ट है हर चीज ह। तो हर चीज है का, हर चीज है? डिप्रेशन दूर होता है, क्या ये बात सही है? तो तब मसाला हत्ता। ये मत सीख। ओकर टेस्ट कैसे लगा? संगवारी हे, देखो सब चिचिर पिचिर काँव काँव मन। ये सबको स्कूल ले गई है। भाई को नहीं निकालो, चलो आप, आप चलो। बढ़िया से पढ़ाई करो, चलो, चलो, चलो। चलो। अब मैं बता, हाँ, ये मोर पर खाई ला, तेला। एक गिलास। एती अउ लइका हे दे, एक स्कूल। खुश रह, खुश रह, खुश रह। खुश रहा जी। अरे, डेरी हाथ में, जोड़ी हाथ में, बाप रन जी। तुम का भाभी लागा भाई। खुश रह, जल्दी जल्दी आगे बढ़। मो पानी पर ना, पानी मत परा। मो पानी परा है। नो, डरा देते मन के तो। चलो, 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 चल। चल दादू स्कूल। चला, चला। हमार घर के आदर्श लइका मन बहुत आदर्श हे। रोज पाँव परे बिना स्कूल नहीं जाए। ओते आदर्श हे। खुश रहा जी। चला, चाय पिए में रंगा तेरा बात। बाय संगवारी हो, हमन स्कूल जात हन। बाय संगवारी हो, हमन स्कूल जात हन। बाय संगवारी हो, हमन बताही। हमन आके 4 बजे बताबो। हाँ, ठीक, 4 बजे, हाँ। 2 बजे नहीं, 2 बजे। स्कूल में तो 4 बजे बताबो। हाँ, हाँ, हाँ। 2 बजे लंच होती है। हाँ, हाँ। हाँ, 2 बजे, 12 बजे। 2 बजे नहीं है तो। एके संग आ बे। एके संग आ। हाँ। ओती, ओती, सब जाएंगे तो सब कोई एक संग, एक साथ आएंगे। तुम्हाला खाने का लगा? गुलाब जामुन वाला बैग कहाँ रे? चुपचाप ले लिया। रिया, ए रिया, ए रिया भाई, का जाने करस? ओ बड़े भौपा कहाँ है? पानी परस? ओ बड़े भौपा कहाँ है? खुश रह, खुश रह बेटी। खुश रह, खुश रह, मो पानी परा, मो पानी परा, मो पानी परा, भाई जा, मो पानी परा। जा तो चाचा को पढ़ देबे। चला जावा। बाय रे, बाय, बाय, बाय। टाटा, बाय बाय। अब तो स्कूल में रह रही है। आ, ओकरो पास में ना रे। हैं? ए, झांक झांक के देखत हे। त मोर लइका लेके जाथे का स्कूल मन गा? ए दे। मोर लइका जाथे स्कूल। अब बड़े भोकवा कहाँ है रे? वो डाल के मार छूट देगा। नहीं जाते। चला, चला, चला जी, पति देव।